घोटकी में ॾींहों ॾींहुं वारदा वधंदियूं पियूं वञनि घोटकीअ जे हुसैन मेले जा रहिवासी ॿ भाहिरि आफ़्ताब ऐं इश्फाक़ल् सचल घोटो अॻुवा थी विया वारिसनि मूजिबि असांजा नौजवान ज़मीन ते पाणीअ जो बीको हलाइण लाइ वियल हुआ जिन खे अॻु कयो वियो बाद बी सेक्शन पुलिस खे इतलाह ॾिनो वियो हुन घोटा बिरादरीअ जा माण्हू कचे तरफ़ बेरो खणी रवाना थी विया यादि रहे त केतिरे अर्से घोटकी ज़िले में बदनीअ जी बाहि घटिजी नाहे सघी दरियाखान मरी के बादशूर आवाम पारा पाक फ़ौज की हिमायत में रैली कड़ी वही रैली नुसरत वाह मेन बाज़ार चांदनी चौक मीनारा बाज़ार का जलस की सूरत इख्तियार करी उन मौके काशिफ इकबाल आराई अब्दुल्ला मल्हा शेजादो खास खेली अली रज़ा सोलंगी मोहम्मद उमर कारी हाफिज़ क़ुरबान खास खेली अब्दुल गफ़ार सियाल दिल मुराद खास खेली, गुलाम मुस्तफ़ी खास खेली, गुलाम मुर्तजा आरानी समेत रैली में शरीक अवाम पारा नव मई के वाक की मजम्मत कदे पाक फ़ौज के जवानों मुल्क की हिफाजत लाईर्बानी डिन्न्य पाक फौज के जवानों के करोड़ का पाकिस्तानी अवाम तहफुज़ वारी जिंदगी गुजारे रो है पाक फ़ौज خلاف سوچل سمجھل साज़िश तहत प्रोपागेंडा कई पई वञे हिन चयो त असां पाक फ़ौज सां हर मोड़ ते गॾु आहियूं ऐं पाक फ़ौज ख़िलाफ़ु थींदड़ हर साज़िश जो मुंहं तोड़ जवाबु ॾिनो वेंदो कंदकोट कंद में अमनो अमान बहाल न थी सघियो कंदकोट भरसासी सेक्शन थाणे जी हदि ज़ोरगढ़ वटि नामालूम हथियार बंदनि जी मसदा ते फायरिंग गोलियूं लॻण करे मज़दार ड्राइवर ऐं क्लीनर ज़ख़्मी थी पिया ज़ख़्मियुनि में ज़फर लाशारी ऐं यस लाशारी शामिल आहिनि ज़ख़्मीनि खे इलाज लाइ सिविल अस्पताल पहुचायो वियो ज़ख़्मियुनि मां हिक जी हालति ॻणति जोगी हुअण करे खेसि सखर रेफर कयो वियो हथियार बंदि फ़ायरिंग कंदा फ़रार थी विया पुलिस जी नफ़री वाके वारे हंधु पहुती जवाबदारनि जे पुलिस नाकाबंदी करे पुलिस के चवण है तो जल्द जवाबदार गिरफ्तार किया जमायत इस्लामी जे क़ाइस राजुल हक़ जे क़ाफ़िले ते थियल ख़ुदकश हमले ख़िलाफ़ु जमायत इस्लामी तालका सकरन पारां काज़ी सरफराज़ मेमर चौक ते एतिजाज मुज़ाहिरो कयो वियो उनखां रैली पिणु कढी वई रैली मुज़ाहिरे खे ज़िले अॻुवाणनि तारिक जावेद राशिद मुकरम आशिक़ हुसैन पठाण ऐं ॿियनि पंहिंजे अलॻि ख़िताब में ख़ुदिकश हमले तो जी मज़म्मत कंदे चयो जमायत इस्लामीअ जी राह में हमेशह रुकावटूं विझण नाकाम कोशिशि कई वई पर अलहमदला जमायत जो क़ाफ़िलो पंहिंजी मंज़िल तां इंच बि न छाकाणि त सच जा राही रुकावटनि खे न पर मंज़िलुनि खे ॾिसंदा हिननि मुतालबो कयो त हमले में मुलविस सहूलियतारनि ऐं सलाहकारनि खे वाइको करे खे गिरफ़्तारु कयो वञे कराची सेंट्रल ज़िले में टास्क फोर्स जूं ॿ अलॻि अलॻि कारवायूं सवे मण तयारु गुटको ऐं नॉन कस्टम पेड सामान हथु लकताबाद जे इलाइक़े बंदानी में कार्यवाही पंज सौ किलो तयारु थियल जी ऐम सुपारियूं हथु ऐं जवाबदार गिरफ़्तार कया विया पुलिस जो चवणु आहे त मण खां नशावर सोपारियूं गुटको स्मगल थियल सिगरेट चॉकलेट ऐं खाजरो तेलु हथु करे वरितो पुलिस जो चवण हो त ॿिनि बसुनि में सामान स्मगल थियणो हो पुलिस ॿई बसूं सामान पंज जवाबदारनि खे में वठी शरीफ़ाबाद थाणे ते मुंतिल थुल्ह में जे यू आई पारां पाक फ़ौज जी हिमायत में रैली कढी वई ज़िले अमीर डॉक्टर ए जी अंसारीअ जी अॻुवाणीअ में रैली कढी रहपर चौक ते पाक फ़ौज जी हिमायत में नारेबाज़ी कई वई अॻुवाणी जो चवणो त पाक फ़ौज असांजे मुल्क जी हिफ़ाज़त करे थी फ़ौज असांजो सरमायो आहे बिरया रेती मोहल्ला वासी कल्होड़ा बिरादरीअ जे मर्दु औरतुनि जो बासरनि जे मुबैना ज़्यादतुनि ख़िलाफ़ु एतिजाज मुज़ाहिरो इंसाफ़ जी घुर इंसाफ रेती मोहल्ला फ़क़ीर हुसैन कल्होड़ो मसमात रोज़ीना ज़हरा ऐं ॿियनि सख़्तु एतिजाज कंदे चयो महीना अॻु मसमात बीबल असगर कलोड़ो जी ॿोॾि दौरान मदद करे घर में रहायो त उन असांजे घर मां सोन ऐं सामान चोरी कयो जंहिंजो फ़ैसिलो थियो चारि लख ॾंढ पियो कुझु सोन उन्हनि वापसि कयो बाक़ी रक़म न मिली सघी हिन हू असांजे ख़िलाफ़ मीडिया ट्रायल करे रहिया आहिनि ऐं मसमाति ज़ाइदाक़ीर ते ग़लति क़िस्म जा नाज़ेबा इल्ज़ाम हणी रही आहे हिननि वस वारनि समेत आला इख़्तियारनि खां घुर कई त मामले जी अणधुरी जांच करे असां सां इंसाफ़ु बचलपुर लॻ ॻोठ कोट मक़बूल शाह जी सिहत मर्कज़ बेसिक हेल्थ यूनिट जे इंचार्ज मेडिकल आफ़िसर दुआ धारेचो साफ़िन सां ॻाल्हाईंदे चयो आहे त सिहत मर्कज़ ॻोठु कोट मक़बूल शाह में मुक़ररु थियल मुलाज़िम लेडी हेल्थ वर्कर ऐं डिस्पेंसर ड्यूटियुनि ते नथा अचनि ऐं मुख़्तलिफ़ बहाना करे रहिया आहिनि घोसलू मुलाज़िमनि हेल्थ वर्करनि पारां मथे दरख़्वास्तूं ॾिनियूं वयूं आहिनि त सिहत कोट मक़बूल शाह असां परे आहे असां हुते ड्यूटियूं नथा करे सघूं हिन मौसम गैस्ट्रो जी हली रही आहे ऐं ख़ुदा न करे कंहिं ॻोठ में डायरिया गैस्ट्रो वग़ैरह पखिड़िजी वई त पोइ उनखे फेस करणु उन ते कंट्रोल करणु ॾाढो मुश्किलु थी वेंदो छो त सिहत मर्कज़ ॻोठ कोट मक़बूल शाह में हेल्थ वर्कर तोड़े डिस्पेंसर ड्यूटियूं करण लाइ तयारु न आहिनि हिन सिहत जे वज़ीर सेक्रेटरी सिहत डी एच ओ शहीद बेनराबाद ऐं ॿियनि वस वारनि खां मुतालबो कयो त सिहत मर्कज़ ॻोठु कोट मक़बूल शाह में ड्यूटियूं न कंदड़ घोसड़ू अमले ख़िलाफ़ु सख़्तु कारवाई कई वञे ऐं खेन ड्यूटी करण जो पाबंदु कयो वञे त जीअं इलाइक़े वासियुनि खे सेहत जो बुनियादी सहूलतों मुहैया सक जन